राजनांदगांव जिला के डोंगरगढ़ थाना क्षेत्र म लाखों रुपया के ठगी के बड़का मामला सामने आए हवय, जहां जटकन्हार पोस्ट ऑफिस म पदस्थ पोस्ट मास्टर आशीष मंडावी ऊपर आरोप हवय कि ओहर ग्रामीण मन के जमा पूंजी म हेराफेरी कर दिस। बताया जात हवय कि सेविंग अकाउंट, फिक्स डिपॉजिट अउ दूसर बचत योजना ले फर्जी कागज बना के ओहा रकम निकाल लिस हवय। जब खाता धारक मन अपन जमा रकम के जानकारी ले बर पोस्ट ऑफिस पहुंचिन, त कई खाता म बैलेंस शून्य मिलिस हे अउ रिकॉर्ड म बड़कन गड़बड़ी सामने दिखिस हे। ए बात सामने आइस हे, त गांव म हड़कंप मच गिस। नाराज ग्रामीण मन भारी संख्या म थाना पहुंचिन अउ लिखित शिकायत दर्ज कराइन। अब पुलिस मामला दर्ज करके जांच म जुट गे हवय। आरोपी कर्मचारी घटना के बाद ले फरार बताए जात हे। तुम जानो, पोस्ट मास्टर जाने, विभाग ह अपन हाथ ला खड़े करत हे। 3 लाख के मोर संग धोखाधड़ी होय। अब देखना ये हवय कि ग्रामीण मन के गाढ़ी कमाई के भरपाई कइसे अउ कब होही अउ कब तक ए आरोपी हा पकड़े जाही।